जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, अभी समय हो हे दोपहर के 3:30 बज गए हे और धूप बहुत ज़्यादा है ना, तो घर के काम जेन हे मोर हो चुके हवय, बस झाड़ू लगाना बस आंगन में बचे हे। तो अभी जेन हे मैं शाम के नाश्ता बना हूँ, चाय बना हूँ। तो ओखर से पहले आप मन ला जेन हे एक बात बताना चाहत हूँ और रिक्वेस्ट भी करना चाहत हूँ। आप अगर सीजी के, छत्तीसगढ़ के बड़े यूट्यूबर हो तो छोटे मन ला जेन हे सपोर्ट करव, है ना। मतलब ये हरे कि आगे बढ़ाए म एक दूसर के सपोर्ट करिहो तभे आगे बढ़ही। तो मैं ह अतेक बड़े यूट्यूबर नहीं हूँ कि मैं ह सपोर्ट करव, है ना, लेकिन मोर एक झन बहिनी हे, वो हम रिक्वेस्ट करे हवय कि दीदी सपोर्ट कर, ऐसे करके। लेकिन बहिनी, मैं ह ओतेक बड़े यूट्यूबर नहीं हूँ, बस महूँ ह थोड़ा से प्रयास जेन हे करत हूँ, यहाँ तक जेन हे आए हूँ अपन पहचान बनाए बर। तो वो बहिनी के चैनल के नाम हवय दिव्या सीजी व्लॉगर एंड फूड। तो आप सब भी ओखर सपोर्ट करो। खास तौर पे छत्तीसगढ़ के जितना भी भाई बहिनी हो, जैसे बड़े यूट्यूबर मन के वीडियो देखथव आप मन ह, वैसे ही छोटे यूट्यूबर मन ला भी सपोर्ट करो, ताकि हमर छत्तीसगढ़ के हर बहिनी, गांव के जेन छोटे छोटे घर से जेन हे बिलोंग करथे और आगे बढ़े के चाह रखथे, दू पैसा कमाए के जेन हे उनखर इच्छा हे, अपन घर परिवार ला आगे बढ़ाते हुए काम करना चाहथे, तो प्लीज़ आप मन से रिक्वेस्ट है कि आप मन भी उनखर सपोर्ट करो। जैसे बड़े यूट्यूबर मन के करत हव, वैसे ही उनखरो सपोर्ट करो, तभी हमर छत्तीसगढ़ आगे बढ़ही और हर महिला जेन हे आगे बढ़ही। तो मैं ये कहना चाहता हूँ कि मोर बस की अगर बात होतिस ना, मैं कहूँ बड़े यूट्यूबर रहितेंव तो हर बहिनी के वीडियो ला वायरल करवा देतेंव मैं अपन कम्युनिटी में लगा के, या तो कुछ प्रमोट करे के उमन ला जेन हवय कहे जाथे, शक्ति भी रहिथे, है ना, शक्ति भी दिए गए हे ओमन ला, हर चीज़ में जेन हे शक्ति के अधिकार मिलथे। तो वो शक्ति मोर पास नहीं है बहिनी, अगर रहितिस मोर पास में तो मैं हमेशा सबके कर देतेंव, है ना। और ख़ास तौर पर मैं हर छोटे यूट्यूबर मन हे ना, उखर वीडियो ज़्यादा देखना पसंद करथव बड़े यूट्यूबर के बदौलत। छोटे यूट्यूबर मन के वीडियो बहुत अच्छा रहिथे। आप मन ल बताथव, जहाँ हंसी, है ना, मजाक, नाचना गाना रहिथे, वो वीडियो मन बहुत जल्दी वायरल होथे। लेकिन जहाँ ज्ञान के बात रहिथे, जहाँ अच्छा चीज़ सिखाए के बात रहिथे, वो वीडियो मन ह वायरल नहीं होवय, ये मोला पता हवय। लेकिन कोई बात नहीं है। तो मैं बतात हूँ कि बड़े होए के बहुत फ़ायदा है और नुकसान भी है। तो बड़े दो प्रकार से होथे, आप मन ला मैं बतात हूँ अपन भाषा में कि एक बड़े कौन कैसे रहिथे। तो बड़ा हुआ सो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर और पंछी को छाया नहीं, फल लागे अति दूर। अगर एकर आप मन अर्थ जानत हुआ तो समझ सकत हो। एक अउ बतात हूँ आप मन ला, है ना, बड़े बड़ाई ना करे, बड़े ना बोले बोल, और हीरा मुख से ना कहे कि कितना मेरा मोल, है ना। तो ये दो प्रकार से बड़े होथे, तो हमेशा बड़े मन ला छोटे के सपोर्ट करो, तभी आगे बढ़ही। मैं जैसे क्लस्टर में सचिव के पद में हूँ, बिहान योजना से जुड़े हूँ, हर गरीब महिला मन ला आगे बढ़ाए के प्रयास करत हूँ। जहाँ तक उमन ला पैसा के बात है, जहाँ तक उमन ला रोजगार के जरूरत है, वो सब में मैं उमन ला आगे लेके जावत हूँ। तो मोला भी ये यूट्यूब में आके बहुत ज़्यादा नुकसान झेले ल पड़त हे, कोई फ़ायदा नहीं होवत हे मोला, काबर कि मोर बहुत से काम जेन हे रुके हुए रहिथे। ऐसे नहीं कि मैं ठलहा रहूँ, लेकिन अगर मैं यूट्यूब में आ गई हूँ तो वीडियो पोस्ट करे बर जेन हवय मोला टाइम चाही और एडिटिंग करे बर टाइम चाही। अब मोर अपन बाबू मन ला, बेटा मन ला नहीं कह सकूँ, काबर कि ओकर भविष्य ला भी मैं ये यूट्यूब में लाके फंसाना नहीं चाहत हूँ एकर सेती। तो रिक्वेस्ट है आप सबसे कि आप मन भी छोटे यूट्यूबर मन के सपोर्ट करो, है ना, तभी उमन ह आगे बढ़ही, अपन सपना साकार करही। तो चलो संगवारी हो, मैं ह जेन हवय नाश्ता ल बनाहूँ, चाय बनाहूँ, ओखर बाद फिर आप मन से मिलिहूँ और बने रहिहा वीडियो में लास्ट तक, है ना। चलो फिर चलथन हमन ह। तो ये देखा संगवारी हो, मैं हा चना ला भिगा दे रहे हूँ, 10 किलो के करीब जेन हे चना हवय, तो एक ठो गंज में डाल दे रहे हूँ। तो दोपहर तक जेन हे यह भीग के बहुत ज़्यादा हो गे रहिसे, तो डबल गंजी में मैं ह डाल दिए हूँ एला आधा आधा करके, तो अउ अच्छा से जेन हे भीग जाही। तो यही मा के चना ला जेन हे मैं ह निकाले हूँ, अब बना हूँ एकर चना चाट या चना चटपटी, जो भी आप मन बोल सकत हो, नाश्ता के रूप में बहुत ही अच्छा लगथे। तो इतना कन मैं निकाल लेत हूँ और निकाल के फिर लेके चलत हन। चलो फिर आप मन ह किचन में, किचन में बनाबो हमन आज चना के जेन चाट कह सकत हो आप मन ह, वही बनाबो। वैसे तो हमर छत्तीसगढ़ में चना चटपटी बोलथे हमन ह गाँव में। तो कढ़ाई में मैं डाल देत हूँ, ये दे साफ कर दिए हूँ बढ़िया से, और ओमा डाल देत हूँ मैं ह पानी, लगभग आधा लोटा से ऊपर जेन हे मैं ह पानी ला डाल के ये दे रख देत हूँ उबाले ला। ओकर बाद थोड़ा से एमा नमक डाल देथन, ताकि हमर चना जेन हे अच्छा से उबल जाए। तो चला फिर ढक्कन ला मैं ढाँक देथंव, ओकर बाद फिर आप मन ला दिखात हंव। तो ये देखा संगवारी हो, कितना अच्छा से जेन हे हमर चना ह उबल गे हवय। ये देखव आप मन ह। तो चलो फिर एक ठो थाली में जेन हे मैं ह एला निकाल लेथंव, अउ ये तरफ जेन हे बनाए के तैयारी जेन हे मैं ह करत हंव। तो देखव चना कितना अच्छा से जेन हवय दिखत हे उबले के बाद, अउ जब बनथे ना तो बहुत ही स्वादिष्ट लगथे। तो ये देखव कितना अच्छा से जेन हे चना ह उबल गे हवय, अउ जब हाथ में हमन ह एला देखबो ना तो बढ़िया से मसला जथे। तो कढ़ाई में मैं डाल दे हंव तेल। ये देखव आप मन ह, तेल जब गरम हो जाही ना तो एमा मैं प्याज ला डाल दे हंव। प्याज के फोरन डाल सकथव आप मन ह, जो भी तेज पत्ता हे, जीरा हे, जो भी आप मन खात हो तो डाल सकथव। तो देखव हाथ में मसलत हंव, कितना अच्छा से जेन हे चना ह मसला गए। तो ज़्यादा हमला एला नहीं भूनना हे, बस कलर चेंज करना हे। ओकर बाद फिर मैं डाल दे हंव एदे चना ला। चना ला बढ़िया से फ्राई कर लेना हे संगवारी हो, एकदम बढ़िया से। थोड़े से एमा तेल के मात्रा ला अगर हमन ज़्यादा डालथन ना, तो चना बहुत अच्छा से जेन हे बनथे। ये देखो आप मन, अउ मैं जेन हे ना नॉन स्टिक कढ़ाई में मैं ह बनात हंव, एखर सेती जेन हे थोड़ा से फिसलत हे। तो देखो कलर एखर चेंज हो चुके हे, तो एमा मैं थोड़ा से हल्दी पाउडर डाल देथंव, थोड़ा से एमा लाल मिर्च डाल देथंव, लेकिन लाल मिर्च के मात्रा थोड़ा से ज़्यादा डालहू ना, तब बढ़िया लगथे, एकदम चटपटा से। ओखर बाद मैं डाल देथंव स्वाद के अनुसार नमक। ओखर बाद एमा धनिया पाउडर डाल दे हंव, गरम मसाला डाल दिए हंव। अब अगर आपके पास चाट मसाला है तो चाट मसाला भी डाल सकथव, मैगी मसाला भी डाल सकथव, है ना। तो देखो कितना अच्छा से जेन हे ए जी मैं ह एला अच्छा से फ्राई कर लेथंव। लगभग 5 से 7 मिनट तक कम आंच में जेन हे मैं ह भूंजे हंव। ओकर बाद एमा थोड़ा से मैं ह टमाटर डाल दिए हंव। वैसे आप मन डालना चाहा तो डाल सकथव, नहीं तो फिर मत भी डालिहो, है ना। तो मैं ह थोड़ा से डाले हंव, और एला ज़्यादा जेन हवय टमाटर ला नहीं गलाना हे। ये देखव आप मन ह, कितना अच्छा से जेन हे हमर चना ह भुंजा गे हवय, मतलब एकदम से सूखा हो गए हे। तब फिर मैं आप मन ला जेन हे निकाल के दिखात हंव संगवारी हो, एकदम से मस्त हमर चना चटपटी बन के तैयार हे। वैसे तो कई प्रकार के मसाला, मिर्ची डाल के आप मन ह बना सकथव, लेकिन देसी तरीका से जब हम बनाथन ना घर के चना, खेत के ताज़ा चना जेन हे मिसा के आए हे, वही चना हरे संगवारी हो। तो देखो कितना अच्छा से जेन हे बन गए हे। मैं तो वैसे ही तरीका से बनाथंव। फिर एमा मैं ना कटे हुए प्याज ला डाल देथंव। ये देखो आप मन ह, तो पतला पतला प्याज ला भी आप मन ह डाल सकथव। एमा जितना भी डालना हे आप मन ला, सेव भी डाल सकथन, ऐसे वाले सॉस भी डाल सकथन। तो मैं ह एमे टमाटर सॉस भी डालत हंव। ये देखो आप मन ह। ओखर बाद चलो फिर हमन ह सब झन ला जेन हे दे देथंव मैं ह। यही प्रकार के चना चटपटी बहुत ही अच्छा लगथे। तो कैसे लगिस हे मोला कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो ये रेसिपी हा। अउ खास तौर पे ना दोपहर के समय जब हम एला खाथन तो बहुत अच्छा लगथे, चाय के साथ खाओ आप मन हा। तो देखो चलो आप मन भी आ जाओ संगवारी हो खाए ला। तो चलो फिर सब झन ला दे के बाद फिर आप मन से मैं हा थोड़ी देर बाद में मिलत हंव। तो ये चना के नाश्ता ला दे देथंव मैं हा। तो संगवारी हो, शाम के समय हो चुके हे, देख सकथव आप मन हा, ये दे, है ना, शाम हो चुके हवय। ये फूल बहुत सुंदर लगथे मोला। तो चलो संगवारी हो, आज की वीडियो यहीं तक हे। वीडियो कैसे लगिस हे मोला कमेंट करके जरूर बताओ। अच्छा लगी चैनल ला सब्सक्राइब करियो, लाइक करियो, शेयर करियो, और प्लीज़ मैं जो बात बोले हंव ओला मनन करिहा, ओखर बाद फिर मोला बताहा। तो मिलबो एक अच्छे से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।